जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। गुड इवनिंग। अभी शाम के 6 बजत हे और शाम से ब्लॉग स्टार्ट करत हूँ मैं हा। आज घर में कोई नहीं है, मम्मी पापा मन दुर्ग गे हे, पति देव गे हे मार्केट और ये बाबू सो हे। तो घर एकदम सूना सूना लगत हे, बोर बोर लगत हे, लेकिन कोई बात नहीं। ब्लॉग में का इंटरेस्टिंग होने वाला है, आप मन पूरा ब्लॉग में बने रहू, फिर आप मन ला समझ में आही, बिना स्किप करे देखू। और मैं बैठी हुई है गोलू मोलू के साथ में, देखो कितना क्यूट लगथे ना टेडी बियर। कौन कौन ला टेडी बियर पसंद है संगवारी मन ला, कमेंट में बताहू। एकदम क्यूट लगथे टेडी बियर। चलो फिर ब्लॉग ला कंटिन्यू करथन बिना देरी करते हुए। ब्लॉग ला कंटिन्यू करत करत मोला याद आइसे कि मोर एक झन सब्सक्राइबर बहिनी के कल बर्थडे रहिसे, अनुष्का साहू नाम है ओखर। तो आप जम्मो संगवारी मन भी ओला बर्थडे विश कर दू। अब मोर और मोर परिवार के तरफ से आप ला आपके जन्मदिन के बहुत सारा शुभकामनाएं। माता रानी हमेशा आपके रक्षा करे, आशीर्वाद बनाए रखे आपके ऊपर। तो चलो फिर आज के ब्लॉग ला कंटिन्यू करथन। मैं ना मतलब बर्थडे विश करे बर बोले रहिथे, भूल जाथव संगवारी हो, काबर कि हड़बड़ी हड़बड़ी में इंट्रो, हड़बड़ी हड़बड़ी में एंडिंग करथो ना, तो याद ही नहीं आए। और बीच के जो ब्लॉगिंग रहिथे ओमा तो मतलब कुछ काम करत रहिबे, हंसी मजाक करत रहिबे, वही में निकल जाथे, तो याद नहीं रहे। तो एखर लिए मोला माफ़ी देबे अनुष्का बहन, है ना। चलो फिर आज के ब्लॉग ला कंटिन्यू करथन। संगवारी हो, समय होथे शाम के 7 बजत हे अभी। रिया बाबू अभी जस्ट उठिस हे, उठ के अपन पापा के साथ दुकान चल दिस, खउआ लोए वहूँ करके। और मैं हा भाजी बेचाए बर आए रहिसे इकर घर के पास में, तो ले हव, ये देखो इतना सारा भाजी। का भाजी है बतात हूँ आप मन ला, चेज भाजी। कौन कौन ला पसंद है कमेंट में बताहू। ये देखो, गर्मी में भाजी और खट्टा सब्जी बहुत ज़्यादा पसंद आथे, खास करके खट्टा भाजी, चेज भाजी, दही वाले सब्जी, मही वाले सब्जी मन हा। तेखर कारण से ले हव, बहुत ज़्यादा पसंद ही करथे हमर घर में। तो भी तोड़ लेथव, अभी सुधार लेथव अच्छा से, ओखर बाद फिर मिलथव आप मन से, जब तक बाबू भी आ जाही और फिर दिया जलाहूँ ओखर बाद। ठीक है संगवारी, ब्लॉग में बने रहो आप मन। ये रहे चेज भाजी, मस्त लफरा लफरा। ये देखो, ये देखो संगवारी हो, बाबू आ गे दुकान से। का का खरीदे हे रे? खउआ और फ्रूटी, बिस्किट, लॉलीपॉप। अभी तेरा लॉलीपॉप खाने का दिन है, हैं? कैसे? Such a boring people. कैसे? कोई मेरे से बात ही नहीं करता, मेरे से प्यार नहीं करता। कौन बोलता है ऐसी? ताला पर नहीं करता। क्या नहीं करता? ए, खट्टा है कि मीठा है? खट्टा है। सियानी दाई, कितना सो हस बाबू, अभी सो के उठा हस तेहा। हैं? कैसे? नहीं चबाया। तो चबाएगा कहाँ, वो चूसने वाला है, लॉलीपॉप है वो। पीपी है, पीपी। तो क्या दे दो? दोनों ही सेम है। क्यों ली तो ऐसी सॉफ्ट वाला चॉकलेट लेना था ना। हाँ, मम्मी, सॉफ्ट वाला तो एक भी नहीं ली सॉफ्ट वाला। बुद्धू। सॉफ्ट वाला वो तो नहीं दिखा मम्मा। कैसे नहीं दिखा? तो चाचू को नहीं बोलती? चल कोई बात नहीं, खा ले। तेरे पास तो वो वाला भी है, दादा लाए हैं ना गुलाब फूल वाला, वो वाला भी है। वो खा लेते हो। हाँ जा खा ले, वही फ्रिज में। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, गुड मॉर्निंग। आज हरे अमावस्या, तो मैं बनात हूँ पूड़ी और हलवा सूजी के। ये देखो, ब्लॉग में बने रहो संगवारी हो। आज का स्पेशल होने वाला है, आप मन ला पूरा ब्लॉग ला देखो तभे समझ में आही। और बाबू चले गए स्कूल, कुछ दिन और स्कूल लगही ओखर, ओखर बाद हो जाही छुट्टी गर्मी के, है ना। तो लइका मन ला भारी खुशी होथे गर्मी छुट्टी लगथे त, लेकिन बाबू तो ई साल स्कूल गए तो ओला कुछ फर्क ही नहीं पड़े, जानबे नहीं करे ओहा उतना, है ना। तो चलो संगवारी हो, आज हमर घर का का बनने वाला है, कहाँ जाने वाला है, का होने वाला है, आप मन ब्लॉग में बने रहो, फिर दिखाबो आप मन ला। ये देखो, ये हरे सूजी के हलवा। एमा मैं कुछ नहीं डाले हूँ, एकदम सिंपल बनात हूँ। शक्कर, खोबरा और सूजी और घी में एला भूंजे हूँ। एकर बाद एला कतरा बनाहूँ, सॉरी हलवा बोल रहे हूँ। एक दिन कतरा, का बोलते, हलवा ला ही कतरा बोल रहे हूँ मैं, बाय मिस्टेक हो गिस मोर से। तो कतरा बनाने वाला हूँ मैं। थोड़ा देर अउ फिर हो जाही ये जमाए के लायक, अभी गीला है। ठीक है, एला बना लेथों, ओकर बाद मिलथों आप मन से, ब्लॉग में बने रहो। संगवारी हो, आज मैं बनाने वाला हूँ लौकी के कोफ्ता। कौन कौन ला पसंद है कमेंट में बताहू। तो सबसे पहले एला मैं छील लेथों और ज़्यादा एकर सेती नहीं लेथों, काबर कि मैं हा कढ़ी टाइप से बनथे एहा खट्टा में, तो मैं थोड़ा से नूडल बनाहूँ, मतलब कि गारे वाले, काबर के बाबू ला बहुत ज़्यादा पसंद हे वो। वही सब्जी बनथे ना, कढ़ी सब्जी गारे वाले, तो बहुत खाना खाथे वो, बहुत ज़्यादा पसंद हे ओला। और हाँ संगवारी हो, मोर आँख के नीचे ना डार्क सर्कल होथे, देखो, पता नहीं का सेती, कैसे ठीक होही तेला आप मन कमेंट करके बताओ अगर जानत हो तो। खीरा लगा के देखे हूँ, एक दो दिन बस लगाए हूँ, ओकर बाद फिर बंद कर देहूँ। रात को सोए के समय लगावत रहूँ। अब देखो, ट्राई करके खीरा ही लगा के देखूँ। अगर आप मन जानत हो ना, तो कमेंट करके बताओ का लगाए से ठीक होही तेला। और बहुत झन संगवारी मन ह रोटी के रेसिपी देबे दीदी करके बोले रहिसे, बासी रोटी के, तो ओला भी बताहूँ आज। ब्लॉग ला पूरा देखना, बिना स्किप करे हुए, है ना। एकर बाद में रोटी के रेसिपी ला पहले किस लेता हूँ, किसनी से छील के अच्छा से बीज बीज ला निकाल के, ओकर बाद फिर बेसन में फेंट के एला भजिया बनाहूँ, पकोड़ा टाइप के। ओकर बाद फिर कढ़ी जैसे बनाना हे एला। और गर्मी इतना ज़्यादा बढ़ गई है, एकदम हालत ख़राब रहथे गर्मी की वजह से। और हाँ, भिलाई में शिव महापुराण के कथा होने वाला है, तो कौन कौन वहाँ आत हो, तो कमेंट में बताओ संगवारी हो। अगर हो सकी तो, वैसे तो गर्मी बहुत ज़्यादा है, जाए के इतना मन नहीं करत, लेकिन शिव जी कृपा होगे, बुलावा होगे तो जरूर जाबो। और आपो मन आहू, मिलबो भिलाई में, है ना, भगवान के कथा में। पिछले बार रायपुर में होइस तो गे रहेन हमन, बहुत झन सब्सक्राइबर बहनी मन से मुलाकात होए रहिसे। छत्तीसगढ़ के हरन तो कहीं ना कहीं मुलाकात हो ही जाथे, है ना। तो चलो संगवारी हो, आप मन बोर हो जाहू, एला मैं अच्छा से करो लेथों। ये जैसे बारीक, ओकर बाद फिर मिलथों आप मन से। संगवारी हो, आज अमावस्या हरे, तो ये देखो पूड़ी बनाथे मम्मी हा, है ना। और ये तरफ सब्जी भी बन के तैयार हो गई है, लौकी के कोफ्ता। आप मन हा कैसे बनाथो, तेला कमेंट में बताहू संगवारी हो। मैं हा एला बेसन में फेंट के भजिया सरीक पकौड़ा बना के बनाथों। आप मन कैसे बनाथो, तेला बताहू। धनिया पत्ती डालहूँ अभी ऊपर से। और ये देखो, इतना सबके बनाए के तरीका अलग रहिथे ना। इतना सारा पूड़ी। अलग अलग सब बनाथे। आप मन के बहुत ज़्यादा कमेंट आत रहिसे कि दीदी बासी रोटी के रेसिपी बताना, ऐसे करके। तो चलो फिर आज बना के दिखाथन आप मन ला। और टेस्ट हमन करबो, आप मन तो नहीं कर सको, काबर कि बनात में होता। आप मन भी अपन घर में ये वाले रेसिपी जरूर से ट्राई कर सकत हो। तो यहाँ पे मैं हा रोटी ला चार-पांच ठन बच गे रहिस कल के, तो छोटे-छोटे टुकड़ा में तोड़ के ओला मिक्सी के जार में डाल के थोड़ा से पीस देथंव। और ये हा वॉइस ओवर करत हूँ, ये हा बोलत हे, ये याद नहीं है कि मैं वॉइस ओवर करत हूँ के। और यहाँ पे हमर आजू बाजू में घर भी बनत हे, तेखर आवाज़ भी आप मन ला सुनाई देत होही, ठुक्का ठाके कुछ कुछ। तो यहाँ पे मैं हा रोटी ला थोड़ा से छोटे छोटे टुकड़ा में मिक्सर ग्राइंडर में ग्राइंड कर ले हूँ। ओकर बाद फिर प्याज टमाटर काट के रख ले हूँ छोटे छोटे। ओकर बाद मैं हा कढ़ाई ला चढ़ा डले हूँ गैस में तेल गरम होए बर। और यहाँ पे छोटी झाड़ू लगात रहिसे, तो थोड़ा से हट बोली तो हट गए रहे हूँ मैं हा, कैमरा के सामने आ गए रहे हूँ ज़्यादा, है ना। तो बताना आप मन ला कैसे लगथे हमर ब्लॉग। आजकल तो हमर वीडियो में ज़्यादा लाइक नहीं आए, कमेंट नहीं आए, पता नहीं पसंद करथो कि नहीं करो, समझ में ही नहीं आए। और अगर बर्थडे विश वाले बोले रहिथे ना बहिनी मन हा, ओखर मन के मैं भुला देथों बर्थडे विश करे बर, एक दो दिन के डिले हो जाथे मोर वीडियो हा। तो यहाँ पर मैं सबसे पहले फल्ली ला तलत हूँ तेल गरम होए के बाद, है ना। ओखर बाद दो ठोक मिर्ची, हरा मिर्ची और का बोलथे, मीठा पत्ती, सरसों जीरा के तड़का लगाए हूँ। ओखर बाद मैं यहाँ डाले हूँ टमाटर, प्याज। सबसे पहले प्याज ला डाले हूँ, ओखर बाद डाले हूँ टमाटर ला, ओखर बाद फिर रोटी ला डाल के ओमे अच्छा से ओला भूंजना है, एक साथ सब ला अच्छा से फ्राई करना है। ओकर बाद लास्ट में फल्ली ला डाल देना है। तो ऐसे करके थोड़ा से पानी सींचते जाना है, सींचते जाना है, काबर कि रात के बचे बासी रोटी हरे तो थोड़ा से टाइट हो जाथे, तेखर वजह से थोड़ा थोड़ा पानी सींच सींच के ओला अच्छा से फ्राई करना है। ओकर बाद धनिया पत्ती डाल के खा लेना है। बस वही रेसिपी हरे, आसान से रेसिपी है, जैसे पोहा बनाथन ना वैसी ही रेसिपी हरे, और कोई एक्स्ट्रा ऑर्डिनरी नहीं है। तो आप मन भी येला जरूर से ट्राई करना और बताना कैसे लगिस हे खा के, टेस्ट करके। तो बहुत बहुत झन संगवारी मन के कमेंट आए, तेखर सेती मैं हा ये वीडियो ला बनाए हूँ, है ना। और संगवारी हो, प्रदीप मिश्रा जी के कथा होने वाला है भिलाई में, तो बताना कमेंट करके कौन कौन आत हो। अगर आ जाहू तो मुलाकात हो जाही। कमेंट करके बताहू कैसे लगिस आज के ब्लॉग ह, तेला छोटे मोटे रहिस हे। और रिया बेबी स्कूल चले गे रहिस हे अतना टाइम, ओकर बाद फिर ओहा सुबह जाथे ओहा 8:30 बजे स्कूल, ओकर बाद सीधा 10:45 या फिर 11 बजे आथे स्कूल से। तो आए के बाद फिर ओखरे में लग जथों मैं हा, टिफिन करिस कि नहीं करके, कपड़ा उपड़ा चेंज करथे, खेलथे कूदथे। संगवारी हो, आज के वीडियो ला रखथन यहीं तक। मोला उम्मीद है कि आप मन ला पसंद आए होही, पसंद आए होही तो भर भर के लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब जरूर करहू। तो ठीक है संगवारी हो, मिलथन नेक्स्ट ब्लॉग में, तब तक के लिए बाय बाय, टेक केयर, जय जोहार, जय छत्तीसगढ़।